ग्लोबल म्यूजिक जंक्शन के इतना लोग एग्रीमेंट में बालो लेकिन फिर भी खेसारी लाल यादव ही काहे फसल भल। आप सभी क्रोम ब्राउज़र पर जाके ग्लोबल म्यूजिक जंक्शन सर्च करी और इनकर जन ऑफिशियल साइट बा यही पर जाई और हो जन थ्री डॉट पे आप क्लिक करी और ओइमे जन पार्टनर्स ऑप्शन बा आवर पार्टनर्स आवर पार्टनर्स पर जाके क्लिक करी। क्लिक कइला के बाद आप सभी देख सकतनी इमे एक ग्लोबल म्यूजिक जंक्शन बा के एग्रीमेंट में अभी बालो। तो पावर स्टार पवन सिंह जी बाड़न, रितेश पांडे बाड़न, खेसारी लाल यादव बाड़न और शिल्पी राज बाड़ी और बॉलीवुड के भी सितारा बाड़न जौन की सोनू निगम बाड़न और सचिन तेंदुलकर बाड़न और बहुत सारा सितारा बाड़न जौन की देख सकतनी। ग्लोबल म्यूजिक जंक्शन एगो बहुत बड़ा कंपनी हटे जेमे खेसारी लाल यादव भी बाड़न, पावर स्टार पवन सिंह जी बाड़न, रितेश पांडे बाड़न और शिल्पी राज बाड़ी। यानी कि भोजपुरी में देखल जाए तो चार चार गो सिंगर बाड़न ये ग्लोबल म्यूजिक जंक्शन के एग्रीमेंट में। फिर भी देखल जाए तो खेसारी लाल यादव ही काहे फसल बाड़न। आप सभी जानतानी कि खेसारी लाल यादव के जौन आस पास रहे वाला बाड़न इ बहुत आतंक फैला देले बाड़न। एकरा चलते खेसारी लाल यादव के बदनामी होता और खेसारी लाल यादव एकरे चलते फसल बाड़न। यही से मालूम पड़ जाता कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन के कोनो गलती नहीं है। काहे से ग्लोबल म्यूजिक जंक्शन के अगर गलती रही तो साथ में बाड़न पावर स्टार पवन सिंह जी, शिल्पी राज, रितेश पांडे। तो ये अगर एक आदमी फंसियन तो ग्लोबल म्यूजिक से अगर जंक्शन रही तो सारे लोग के फंसाई। लेकिन ग्लोबल म्यूजिक जंक्शन कोनो गलती नहीं के करत। काहे से कि इमे जे गलत बा उ खेसारी लाल यादव ही गलत बाड़न। उ गलत नइखन तो उनकर आदमी गलत बा या तो खेसारी लाल यादव गलती करत रहन, चाहे उनकर मैनेजर, चाहे उनकर राइटर जे उनकर आस पास रहे वाला लोग बा इ गलती करता। इससे साफ साफ ऐसे हम रउआ लोग इनका ऑफिशियल वेबसाइट पर लेके चलनी है कि जौन की विवाद बा बहुत लंबा विवाद रहे वाला बा और ये विवाद में बहुत सारा आरोप भी लागता ग्लोबल म्यूजिक जंक्शन के कि उहे फसैले बा। लेकिन ई कोनो बात नहीं के काहे से कि अगर ग्लोबल म्यूजिक जंक्शन वाला गलत रहित तो फिर सब केहू के फंसाइत, पावर स्टार पवन सिंह के भी फंसाइत, रितेश पांडे के फंसाइत और शिल्पी राज के भी फंसाइत। ये लोग के अभी रिश्ता अच्छा बाटे। एकरा से देखल जाता कि पावर स्टार ग्लोबल म्यूजिक जंक्शन बहुत ही अच्छा कंपनी बिया और ओकरा साथ में जौन देखल जाता खेसारी लाल यादव के विवाद बा जौन उ खेसारी लाल यादव में या तो कोनो गलती बा ई चाहे उनकरा रहे उनकरा साथ जे रहता उनमें गलती बा। तो आप सभी एकर गलती ग्लोबल म्यूजिक जंक्शन वाला के न दिलो और पूरा जाके ऑफिशियल साइट पर ऑलरेडी पूरा लोग के जे उनकरा से एग्रीमेंट में बा उस सारा चीज़ वही पर अपलोड कइल बा। जाके रउआ लोगन पढ़ भी सकतानी लो। और ये खाली भोजपुरी के ना पूरा बॉलीवुड पूरा भारत के सबसे बड़ा कंपनी बिया, म्यूजिक कंपनी ही और फिल्म भी बनावेले ई कंपनी। और बता दी कि बहुत ही खेसारी लाल यादव के जी आसपास बाटे बहुत आतंक मचा देला बा। चोर डायरेक्टर, चोर सिंगर, चोर राइटर, चोर बहुत मतलब ना कहल जाला कि जब से ई खेसारी लाल यादव का मैनेजर और जौन अखिलेश कश्यप बा दोनों साथ में मिल के खेसारी लाल यादव के पूरा तंग कर देता रसन, पूरा बर्बाद कर देता रसन। आप सभी नहीं जानत तो जाके ओकनी का असलियत देखी जौन कि आज तक खेसारी लाल अखिलेश कश्यप बा जौन कि अपना दम पे एगो गाना नहीं के लिखले बार बार लाइव आई। ई कोनो स्टार के कोनो ई ना है कि बार बार यूट्यूब पर लाइव है, फेसबुक पर लाइव है, खेसारी है जा बड़न, खेसारी है करतन, खेसारी हो करतन, अलान फलान ठेकान ये सब बताओ उनकरा के डुबा दिलसन, उनकर स्टारडम खा गइलसन, उनकर स्टारडम के गिरावे चाहता रसन। तो प्लीज़ आप सभी कमेंट करके बताइए न्यूज़ कैसा लागला और मिलता है नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद।